चन्ना कली सत्ता दिया गेले बच्चा से एकदम सरपराई आई रे हाय रे जेवण हरियर मरचा ना तुनी पीस के पिया दे लगी हाय अरे बहुत सी रुपये मेरे पे एकदम नाश हो गई बापा हाय रे जवन हरियर मरचा पीस के सतुआ में दे देला अरे जाए नतनी तुम भइल बाटू एगो डाइन एगो खैले बिना मत एकदम से सुहा देबू एकदम से बहुत तो भार देबू जाए रे नतनी अरे तारा मर्द त है ओही में जब खर्चा का हमार कमाना होई हो हां बुढ़वा के चलबा तबे न होई मतलब ऐसे का जाई काट उठ दिया से घर जाई चलो चलो जा चलो चलो है तो चलो अरे का मर्द त है तू कहां जी आ गेला बुढ़ावा कहां बा उन्हें बाजी मार दियो जा चलो मतलब चलो तो देर का काम मसाला ले चल चल कल हमरा देखे तो रुको यार आवता ये जैसन करे के हमरा दिखी चुप कैसे कर के सब गिर को फुट फाट जा हां हां क्या बाबा अरे का हाल बा अरे परेशान है अरे चल है ना बाबा चल जा सुनो ना ए बाबा काम हो अरे धर्माला तो हाला करता हो ही तो ना ही तो कहां अरे देना कुले एक पे सतुआ खा के परेशान बानी हम लेला नहीं बाबा ए ही हम तोहरे चाप देब हम एक तो नतुनी घरे परेशान कइले बा है बाबा गोलिया डाल के नकिया वाला निकाल लेबे तो मेटा फोटा ए कौन रे ए ए तो सटिया गेल बड़का अच्छा समय कैसन बता ए खरपतुआ का लइका हम तोरी हो बाबा अरे एकदम से पेट परेशान अरे दादा तो बाहर निकला टियर धोती पहले बा आई कौन जीवाला कहां ले जीवो कौन रे बाबा है का खरपतुआ का लइका में हम तो के चीन गए काहे सुखाइल जत रहो सुखाई जात पानी जाना अरे भाग पगलाई बा बुढ़वा पगलाई बा गाली के एकदम मारे कुड़िया रहलिए ये मर गई बेचारी एक घंटा से लेके आईनी ये रहलिए बेचारी एगो साथ में लेके जात रहली आवत रहली ये के सपना हड्डी मती तोड़ देना बतावा ई कौने के घर के रहना क्या ये बूढ़ी ये हक के मुंह से बाते भाला रहली ये के ले लू जाए भैया अब कौन से तुहार जिंदगी बीती है बूढ़ी एक पन्ना तुनी परेशान कोई के नाती दे आला आए बेटा मिल जाई बानो तब बिना हुपले तो के मारो पीछमा गोदिया डाली के नकिया बने निकाली लेबे एकदम सुन देख रे तो पहले देख ले हमार पहले काम होकर चाहे ना दोस्ती में जहां गदारी भई तो बता दे चलो चल मार के एकदम अरे तो कोई नहीं है अरे छोड़ से बताओ सुन क्या हो गया बा अब ये गोइल है बुढ़वा चल खो दे ले फिर खाली दादू ऐसे मिट्टी को ताकत रह अरे ना चल चल हमारे बाबू से कोई नहीं तुम्हारा क्या है बाबा देखा तुआरी बहुत हो गइला बहुत परेशान है जलन ए खरपतुआ के लइका हम तो के चीन गले हम तो के चीन गले एगो तोर लइका सुनो ए ना अगर हम चाप के लाठी से मुआ देनी तो हमारो नाम दीवाना सिंह ना चाप ही देव खत्म हो का भेल बाबा करे तू हमें लुआड़ में ना ना हम ना नहीं हम अरे हम अरे तो सतुआ खा के परेशान एकदम काली से कम परेशान है तो न कम चलो घरे चलो तू सुनो अरे हम भगवान का साथ छोड़ते हम ना रहनी लोग भेटा के सर तोरे को बाप रहे हमारे साथ पढ़ल लिखल दुधिया से पटरी से आ तू हमारी ये पीछे एकदम उंगली करत होवे चलो तो अरे बेटा खबड़ो मातू ससुर का नाती है अरे चलो पहिला सब का कोनी पीछे तू पर रहला तू बुढ़ पुराना भाई
पूरा गणित कुल जानत है हम ना जमा रही ना तो हम समझियो लो बेटा तो और अत्याचार कइले बा बुढ़ापा में अब एकदम कौन संग लागल जाए नाती अरे चलो नाती का बेटा अरे बकरा चलो, है बना चलो अब बैठो तो बिना है एड़िया से चापी दे फेंक दे बा खून हमें तना पर लइकन से ना लगे कॉलोनिया टूट गया सब। बचुआ का लइका तू जोता तो के बहुत मानत रहनी तू असली कलम के आदमी बाड़े रे तोर सेवा ना करिला हम सेवा करत हवे कि तू उंगली करत हवे रे ए हाथ चल हाथ जो तो के बड़ा मानत रहनी मत लगियो कनी से सुत एक जा हमारे एक नातनी कवन मरचा फीस के पिया देलक कि सतुआ में खिया देलक हम जात नहीं ठीक बा ए कहां जा हाला मत करियो बैठ तो से कुछ काम बैठ करे कौने के घर करना रे कुल ये त आनर बेबर रतौनी मती नखिया से चरचर को लौकत हम गुतन ओहि में भाजे तारा लाठी धक तुर देस त का करबो लइकन से ना लगनी जावा ना ना खून बा कनी के तू कौने के घर करना कुल का जन हम ना चिनिया अपने पतरुआ के लइका रहल लेकिन तो हां तू चिन के लगे पता हुआ कली का हां तनी मोटा भैंसा भैंसा हम निकाल दे भैंसा मती ना ना घबड़ो मत ए नतिनिया अरे सुना थई रे तनी एक लोटा पानी लिया रे मैं रहा हम ही ले ला तू भाई रे तू भाई अरे वो का लेके आई हम लेके आवते कहते भाई एक तो सेवा ना करियो हमर सेवा मत बाबा वा माने ना पे तू हमके जवाब दे दे तू मत दे हमके दे तो भाई तो छोड़ तो हम ना बैठो हम जाते तो अपना करे जो तू जो हट मुआ जो हट जो चल मत जो ए नतिया अरे सुन ली रे अरे पप से बाहर में भागत है लिया अरे तू घरवा में का सही बना है शुरू कर लिया तनी यो एक लिया रे जाइए भाई का चिल्लाए लगल एकदम कपार पर ना नहीं ना एकदम परेशान करे सतुआ में कौन मरचा मिले वाली रे आओ बनला सतुआ में मरचा ना मिलेला तो कौन मरचा मिले वाली करे सतुआ में का डाल देले वाली रे एकदम पेट गुड़गुड़ात फुटफुड़ात बा एकदम परेशान कोई देले एकदम अरे का रे बाबा तू ना एकदम से ना जौन बगमरिया मरचा लाला का रहल ना भड़ुआ बा हां उहे दू चार काट के तो डालला रहनी हां करे ललका मरचा सुन ले रानी अरे यार काई भणुआ मरचा कौन रे एकदम से तहरे ना बुझाई जो ना चारा भरला नु हां उहे मरचा पुदीना ना डाल रही है अब ओकरे के हम कहां से बगीचा गई रहनी के लेके आई खला जाए ना तीन रे बाप ए बाबा हम्म, जा तनी बगीचा में पूरा ले रे पोरा लिया वे हां का करे पोरा ले रे मत मत ना देखे एकदम परेशान कर दे पोरा खा दिया जैसे ना जा तनी ले ले आई नहीं नहीं ओदिन कुल्लू हेड़ा मैं घूमत बाड़ा हम गला नहीं झाड़ा फिर एकदम खोद खाते हम परेशान कर देला तू मत जो तो तार सब के तरह समझानी हो बेहवान से हम नत लागल करा बेहवान से मत एकदम बता दे एकदम लुहेड़ा मसा लुहेड़ा मसा एकदम से तू जाने तू उन्होंने से लग रहला खरपत्तू का लड़का मिल जाएंगे तो ई गोजिया से चापी के फेंकवा दे परान बच न गइल हो जाए दे बाबा बैठ हम जात नहीं केहू ना हमरा कुछ ना जाए बोले वो तो टंगरिया तोड़ दे भी जे बता दे तो तनको हम बहुत हमार पारा एकदम गुस्सा से हम खून खौलत बेटा जी बा बेटा का नाती तो हम खून फेंकवा दे तू बैठल बैठल गरियावा जा बच गइला तनी बुढ़ौती में हाफत है ना तो अगर बुढ़िया रहत ना तो दौड़ा के मरती जा तुमनो हाफ हाफ एकदम परेशान कर देले हाय रे माई रे बाबा हे भगवान जाए ससुर के नाती एकदम परेशान हाय रे भैया नमस्ते प्रणाम भैया हमार नाम चिरकुट बा नमस्कार प्रणाम हम नेहा जी आप सब भोजपुरी समाज के गोड़ छुके गोड़ लागतनी और हमरा के आशीर्वाद देम जा जौन गलती सही भइल होई ओकरा खातिर हम बहुत सारा माफी मांगतनी माफ जरूर करब जा नमस्कार प्रणाम हम रंजन प्यारे अगर ये वीडियो में कोनो गलती होखल होई कोनो त्रुटि होखल होई तो अपन छोट भाई अपना घर के एगो सदस्य समझ के ओकरा के माफ करब लो और लाइक सब्सक्राइब जरूर कर लो भैया ओकरा बाद खेसारी भी बताते हैं प्रणाम करते हैं गोड़ छिपे गोड़ लगते हैं सब भोजपुरिया समाज के आशीर्वाद की इच्छा रही भैया ये वीडियो बनेले में जो हमने के ये संदेश से कि ऐसा घटना बहुत ज़्यादा हो रहा बा ये घटना को रोके खातिर ऐसा ना करे के चाहिए अगर केहू अकेला घर के बा तो
ऐसा सिस्टम ना हो कि हाँ, अगर फायदा ना होता उठावे के चाही। तो का काला बूढ़ कि पुरानिया बंद के। हो जाओ और बूढ़ पुरानिया का फायदा ना उठावे के चाही आ ऐसे तत्काल कितो ही ना हो के चाही और संदेश हमनी के मिलर ले से बनेले बन जा अगर कुछ भी हमें गलती होई ते कर सब दिल पे ना ले और वो लोग छोटका लड़का छोटका बाइक के साइड टू एजे से ज्यादा ना बोले एजे से दिन जब विदाई फिर नेक्स्ट वीडियो मिलल जाई। जय जवान जय किसान भोजपुरी हमारा देश के शान कोना कोना पहुंचा पहुंचाई। देना तनकी से भोजपुरिया पहचान।